इन्होंने सही भी थई खंड भी थई गिर भी थई नंढा फोटा भी थई पर इहो गुलाम खातर मां त तोखे कल्ह चयो हो दा त वठी अचो तो अॼु हाणे ॾिना ख़ैर त आहे अधी कल पैसा कोना दुकान वारो ओधरी न पियो रखे अॼु वठी आया मोए खे मुंह वारो पादर लॻवाया न छा ये मूंखां छो मुंहुं लिकाए बीठो आहे अधी इनखे चओ न अंदर वञे मूंखे शर्म थो अचे अल्लाह रखो धणी हाणे हे भी शर्म थो करे पियो तो सारी ॻाल्हि त ॿुध हिन मोए गेंडे खे थियो छा आहे खैरान खां पुछ त सही थियो छा अथसि हा ही मुंहुं लिकायो बीठो आहे अड़ी जन्नत हेॾे ॾिस वञ अंदर कमरे में वञ हो तो खां विसरी वियो हो न सौदो वो खणी आ अड़ी वञ खुदा के वञ कमरे में वञा छो चयो में न जन्नत हेॾे मुंडे त ॾिसो ठीकु आहे जे तूं चई थी न त पोइ वञा थी त तां छो वञा मुंहिंजी मर्ज़ी आहे मुंहिंजो घर आहे ही केरु आहे चवण वारो ख़बर नथी पए त इन मुंहिंजी ॾाइण मुंहिंजे लाइ दिलि में अलाए छा सिटियो अथसि अधी वही या बीठी आ गया वही हाँ वही कमरे में अधी काल त मूंखे ॾिसण सां ई शर्मा हली वई ऐं अॼु वरी खैर जे सिर ॾे खैर हुजे गुलाम कादर उनजे दिमाग़ तो भी यादगिरी लही थी वञे पई जॾहिं न मंगणो थियो ऐं पंहिंजो इन में ॿधजी वई हक़ में पोइ पाण हे यादगिरी रहंदसि हा ग़लती न कर अधी पोइ इहो मंगणो जल्दी करा न एॾे ॻाल्हि त ॿुध पहिरियों तो तावीज़ पूरिया मुंहिंजो कमु कई मंगणो कराए न मुंहिंजो कमु अध में थो रुले पियो तकड़ तोखे लॻी आहे पहिरियों मां तोखे कमु चयो हो हिकु तावीज़ अॼु राति हर हाल में पूरींदुसि कहरा जे सिर ॾे खैर हुजे जंहिं ॾींहुं तो सभु तावीज़ पूरा कया न समझ त सुबुह जो तुंहिंजो मंगणो जन्नत सां थींदो ई थींदो हा ठीकु आहे दी ठीकु आहे पर अधी राति हे सयूं त तयार करे खाराइजांसि न हा रधे सयूं खारायांसि थी पई राति त थियण ॾे पर हाणे ॿी ॻाल्हि ॿुध हाणे तूं वञ गुलाम कादर वञ न त उहा वेचारी कमरे में पई सड़ंदी अरे कुझु त एहसास कर हुनजो हा दी हा मां वञा थो पर राति दी सयूं हा हाणे तूं हल हाणे शायद ॿुध मूंखे इहो ॿुधाए आख़िर हिन मोए खे कहिड़ो नचो ॾेई सामान में घुरीस कहरा जे सिर ॾे खैर हुजे तूं छॾे न ॻाल्हियुनि खे तुंहिंजो कमु आहे रुॻो माल खाइण हा मां चवां थी रुॻो अंब खा उन्हनि जा पिता न गड़ ॾिस वेही त खैरा छा थी करे कहरा जे सिर ॾे खैर हुजे लाहे वेचारे जी कल चङी तरह खल लाई सा अरे मूंखे काथे तो खल लाहिड़ो ॾे बाक़ी ही छा पियो आहे अड़ी खैरा जे सिर ॾे खैर हुजे हे सभु कुझु तुंहिंजे लाइ ॾेई वियो आहे तुंहिंजे लाइ मूंखे पियो चए त अदी खैरा इहे सयूं हुन मुंहिंजीअ खे बाहि लॻई सिर खे तूं इन हरकतुनि करण खां मुड़ंदी कान अड़ी खैरा जे सिर ॾे खैर हुजे जॾहिं बुखनि ते पई हीअं पई तारा टिमकाए तॾहिं ख़ुशि हुई आहे हाणे सणभो गिरहो थी खाए त ट्राडियूं थी रे ट्राडियूं अड़ी सब्र कर जन्नत खणो सौदो खणो वञी सयूं रथ त खाऊं राति सही खाई छो इहो बिहाव में हथ तो पवे त हुनजो ख़र्च न लॻे पोइ तूं पचा न हाय वरी पचायां थी त कई मिर्च विझी ॾिनई लूणु खणो आहे खंडु कोन्हे पोइ तुंहिंजे नासनि सां पुॼे केरु तंहिंजे करे पाण पचाए त पोइ वेही खाऊं अॼु त इहे सयूं आउं ई पचाईंदसि पोइ वेही तूं खाइजां खाईंदसि खैरा जे सिर ॾे खैर हुजे खाईंदसि दुश्मन साड़ींदसि
बात होशियारी सां वठाण ते रहिजांइ। तव्हां मूंखे वापसि कोन ईंदो चयो। कोशिशि कंदासीं राति पहुचण जी, पर जेकॾहिं देरि थी वई न त मुश्किल पइजी सघूं। ऐं हा, जेकॾहिं ॻाल्हियुनि में गेल थी वई त पोइ असांजी पक न सम्झिजांइ, पर रहिजांइ पंहिंजे मुड़सीअ सां। ऐं दिलावर जी कहिड़ी ख़बर त कंहिं वक़्तु पइजी सघे। खाना हूअं बि कहिड़ो ख़तरो आहे, पर पोइ बि माण्हू पंहिंजी होशियारी सां रहे, छो त लापरवाही माराए विझंदी आहे। चवंदा न त तिर गुथी 100 चोटूं खाए। इन करे पंहिंजी होशियारी सां यारो यारी अचो। सोनी काॾे बीह ते राति बि रेसण सकीना कुझु न आहे खाधो। हाणे त वञी करे चांहि जो कोप ॾेई अचांसि न। सोनी जंहिं वक़्तु ॾिस सकीना जी लॻी पई थिए, मां त इहो थी चयां त सकीना सां अहिड़ी हालत कयां, अहिड़ी हालत कयां त ता ज़िंदगी मुंहिंजे अॻियां कंधु खणी ॻाल्हाइण जहिड़ी न हुजे। सोनी कंहिंखे एॾो तड़पाइण ऐं सताइण सुठी ॻाल्हि न आहे। ठीकु आहे ठीकु आहे, ते चांहि हुनखे पीआ, हे बिस्किट मूंखे ॾे। सुणी मुंहिंजी राणी ईअं बि न कर, हुन वीचारी कुझु बि न आहे खाधो, इहे बिस्किट त हुनखे ॾे न। ॾिस वीचारी खे बुख लॻी आहे, दरवाज़ो पई खड़काए। भली दरवाज़ो खड़काए न, भञी छॾे। हिन वक़्तु कुझु बि मिलंदुसि सवाइ चांहि खां। मुंहिंजी राणी कंहिंजे मथां एॾो ज़ुल्म सुठो न आहे। जल्दी में वॾड़ी पई थिए त हाणे ख़बर पवंदसि, वॾड़ो थियण को सवलो न आहे। अञा 3 ॾींहं गुज़ारिया थियनि, 7 ॾींहं पोइते ख़ुदा ॼाणे मां हुन सां कहिड़ो शइ करण वारी आहियां। सोनी सत्य को रे सियाणी उथो, मां तव्हांजे लाइ नाश्तो खणी आई आहियां। मस नाश्तो वांदो अथई, ॾींहुं अची लड़ियो आहे, बुख मुंहिंजा पासा वता आहे। सोनी सत्य को वञे रे सियाणी, सॼो ॾींहुं अञा काथे गुज़रियो आहे, अञा सुबुह जा 12 मस थिया आहिनि। उथो, मां तव्हांजे लाइ नाश्तो खणी आई आहियां, उथो। हाँ वरी सकड़ी चांहि? हा चांहि पी वठ त मां वञी करे मानी तयारु कयां। सोनी रात भी तू मानी न ॾेई वई, तू सोच त मुंहिंजे बुख में छा हाल थियो हूंदो। मां रात को वठी कुझु न आहे खाधो, ऐं हिन वक़्तु 12 पिया थियनि, ऐं तूं छड़ी हिन वक़्तु चांहि खणी आई आहे। वञ सोनी जल्दी वञ, मुंहिंजे खाइण लाइ कुझु खणी अच, मुंहिंजे मथे खे चकर था अचनि। अरे सियाणी मां त वाह जो तुंहिंजे लाइ कुझु न कुझु खणी अचां, पर मूंखे सोणी खणण बि त ॾे न। सोणी तोखे छा कंदी? अरे सियाणी ख़बर अथई, हिन वक़्तु बि मां तुंहिंजे लाइ अंडो ऐं पराठो खई पई अचां, पर सोणी मूंखां खसे वई। चयईं त सिर्फ़ु वञी चांहि जो कोप ॾेई अचेसि। इन छोरीअ खे त मां ॾिसी रहंदसि। पहिरियां हितां त आज़ाद थी, पोइ हुनखे ॾिसजांइ। मां ॾाढी वॾी ग़लती कई, हक़म खां बचण लाइ मां ॾाढ जे हथ चढ़ी वियसि। अलाह साईं वॾो आहे, तूं वई अलाह साईं खे सताए, मां तुंहिंजे खाइण जे लाइ कुझु न कुझु खणी थी अचां। इहा सुहिणी त मुंहिंजो सिर खणे ई खणे। अदाड़ा मुंहिंजी सलाह वठो त तव्हां मूंखे पाण सां गॾु वठियूं हलो। हकीम ख़ान हाणे तूं छॾ, तूं न हल त सुठो आहे। तूं आहीं कुझु जज़्बाती, उते वरी जंहिंमहिल ॻाल्हियूं थींदियूं लॻे थो त सुलझाइण बजाए उलझी न वञनि। अदाड़ा जेकर तव्हां मुंहिंजी सलाह वठो त तव्हां मूंखे पाण सां गॾु वठी हलो। अदाड़ा ज़मीन असांजी, कब्ज़ो बि असांजो आहे। तव्हां परेशान छो था थियो? जेकॾहिं फ़ैसिलो न थियो त छा ख़ान असांजी ज़मीन ते कब्ज़ो करी वेही रहंदो अची? बाबा जे मसालो ॻाल्हियुनि ज़रिए हल थी थो वञे त पोइ इहा छिक ताण वधायूं छो? अदा वॾा तव्हां ॻाल्हि खे सम्झो। तव्हां आहियो गुगदाम, बहादुर ख़ान ॻाल्हि खे फेराए घेराए तव्हांजे जी गिचीअ में विझंदो।
हाकिम खान मां मञा थो त थधो माण्हू आहियां ऐं इहा थधाइप जी निशानी मूं में घणे अरसे खां आहे। ॻोठ वारा बि चवंदा आहिनि त थधो घड़ो आहे, पर इहो मिसाल बि ॿुधो हूंदी त थधो घड़ो हमेशह छांव में ई पियल हूंदो आहे ऐं मोहबती बि आहियां, पर हिन जो मक़सदु इहो कॾहिं बि न आहे त को माण्हू मूंखे बेवकूफ़ बणाए वेंदा। अदारा मूंखे इहो ई ख़ौफ़ आहे तव्हां फॾे जे करे ज़मीन मां हथ खणी तव्हां खान जे हवाले कयूं वेंदो। हाकिम खान हीअ मिल्कियत का हराम जी न आहे, हीअ मिल्कियत मूं पंहिंजे पघर ऐं पोरे सां ठाही आहे, त पोइ हीअ मिल्कियत खान जे हवाले कीअं कंदुसि? तव्हां परेशान न थियो, मां ज़मीन कॾहिं बि खान जे हवाले कोन कंदुसि, पर जे ॻाल्हियूं न मञई ऐं ॾाढ करे ज़मीन जे कब्ज़े ते आयो त पोइ ही मोहबती माण्हू पंहिंजी मोहबत जा सभु सबक़ हिक पासे ते रखी पंहिंजी इज़त ऐं आबरू बचाइण जे लाइ, पंहिंजे हक़ ख़ातिर वेहण जे लाइ पहिरीं गोली मां पंहिंजे हथनि सां लाहींदुसि, पर इहा ज़मीन खान जे हवाले कॾहिं बि कोन कंदुसि। ठीकु आहे अदा वॾा, कयूं था तव्हांजे वाइदे ते एतबार। अच्छा मोर जे अचण खां पोइ मूंसां कुझु चयो छा? अदी हिन वक़्तु त मूंसां खान मानी खाई उताक ते निकिरी वियो, थी सघे थो त राति अचे कुझु चवे। अहिड़ी का बि ॻाल्हि कान्हे, जेकॾहिं मोर असांखे उते ॾिसे आहे त हिते अचण सटि मूंसां ॿुधाए छॾिया। विच ते त मोर गुम थी वियो हो। तोखे अजाया शिरक आहिनि, अहिड़ी का बि ॻाल्हि कोन्हे। बाक़ी जेकॾहिं तूं हाणे मूंसां गॾिजी मूसा खान जे मथे में सूर विझणु शुरू करे त जीअं बाबा खे हिते अचण जी इजाज़त मिली वञे। जंहिं ॾींहुं बि तुंहिंजो पीउ मूसा खान जे रुख चढ़ियो न, उन ॾींहुं मूसा खान मारे छॾींदुसि। जेकॾहिं मूंसां ईअं कयो त पोइ मां बि पंहिंजो पाण खे मारे छॾींदसि, ऐं पोइ हिन हवेली जे वारस खे केरु जनम ॾींदो? दादली, तव्हां ॿिन्ही पीउ धीउ जे लाइ इहो ई काफ़ी आहे जो मूसा खान तव्हांखे बख़्श करे छॾियो आहे। मूसा असांखे बख़्श नाहे कयो, हू पंहिंजे वारस खे बचाइणु चाहे थो। दादली, कहिड़े बि बहाने, पर तव्हांखे माफ़ी त मिली न। अहिड़ी माफ़ीअ खां त मौत ई बहितर आहे। जेकॾहिं तूं चाहीं थी त हिन घर में सुकून हुजे त पोइ तोखे मुंहिंजो इहो कमु करिणो ई पवंदो। अदी, तूं हिन घर में बाहि ॿारे छॾ, पर मूसा खान कॾहिं बि सालूअ खे माफ़ कोन कंदो। इहो मां तोखे ॾेखारींदसि मां त मूसा खान बाबा खे कीअं थो माफ़ करे, मां तोखे ॾेखारींदसि।
भाउ बड़ा मुझो कम पक्को थी वे वो मुखे छो तो ॿुधाई ईअं ई ॻाल्हि पे के में यार तू कावर छो तो खाई पियो चिबड़ गुलाम कदर क्यों था चिबड़ दे फटा दे मैं तू लूण बुरते नहीं लूण चिबड़ पुराना आशिक है पुराना विच जे वासे तू दा किती वेंदई अब दाग केड़ो ये सब नसीब जा चक्कर है बाबा जे गुलाम कदर देर न कर बद मोड़ लह लावा तो खाऊं का मिठाई को बात मिठा करूं अरे खोड़ मिठाई बाबा खोड़ मिठाई ढोलण खोड़ मिठाई रुको दुआ कर त खैर सा लाऊं लई वठा मां हा मो जो तू लांदे लाऊं ॾिस भाउ चिबड़ पंहिंजो पुराणो कुर्ब आहे या दोस्ती न विञाए ना तो सा कुर्ब सब यार नसीब जो चक्कर आहे तू भला मुंहिंजे मथां नाराज़ छो थो थी घणो खुश न थी अञा तुंहिंजे नसीब खे मां फेराए सघां थो मां न बन चिबड़ कुझ बि कोन थी बा अम्मा वरी जंदा पासा किदां न समझ उही त बेड़े ई पार अदी त मुंहिंजी दुश्मन आ गुलाम कदर ई कर पहलू जो अम्मा वदी दा मथा फिरे लावा लहगिन लावा अरे ढोलू हाणे त मां जल्दी लाऊं लहंदुस जल्दी मेरा गुलाम कदर खटाया खैर ना हो जमालो काडी थी चिबड़ना हो जमालो हो जमालो Yeah. Please tell me that I can't, that I won't, that I fail, that I'll never make it out, yeah. Please tell me all the bad, never good, fill my head full of every single doubt, yeah. Please say any negative thoughts, I pop off when I hear people say I cannot. I get off to the thought of proving everyone wrong, I won't stop to the top, so you better back off and get lost. I'ma stay loud, stay proud, never running out, never heading south. I'll be spreading out, call it word of mouth, can't put me down, I'll be getting loud. You can have your doubts, not what I'm about, have your cloud. It be raining now, I keep making sound, go another round, I'm legend bound, can't stop me now. You don't wanna fuck with me, a slow burn like a disease. Just tell me that I can and I'll show you things that you couldn't believe. Just tell me that I can, just tell me that I can. तो कोरे सियाणी अचे मां तव्हां जे लाइ मानी खणी आई खाओ ये मुझे लाइ तू मानी खणी आई है और उन्हीअ जे मथां वरी हेतिरी ज़री भाॼीअ जी छा वाट अलाह जे नाले मांखे मानी थी ॾे छा रे सियाणी अदी या मूते कावड़ न कर इन में मुंहिंजो को बि ॾोह न आहे रे सियाणी मूंखे सुहिणी हिकु मानी खां वधीक हिकु गिरह बि नथी ॾे बाक़ी जेकर तूं पाण वञी रंधिणे मां खणी अची त मानी खोड़ पई अथई इहा सुहिणी मां सम्झां थी त मुंहिंजो सिर खणंदी सोनी सदको वञई छा थियो कुझु बि न तूं वञी मुंहिंजे लाइ मानी खणी अच ॿी मानी मूंखे न ॾींदी सोनी खॾ में विझो इन सोणीअ खे भला सोनी इहो तूं मुंहिंजो हिकिड़ो कमु कंदी हिकु छो हज़ार कम चयो इहो जन्नत खे न्यापो ॾे त मूंखां थी वञे इत्तिकाफ़ में माण्हू कंहिंसां बि न मिलंदो इहा ख़बर नथी छा तूं मूंखे छॾ इहो ॿुधाए त तूं जन्नत खे न्यापो ॾे थी या न चइबो त जन्नत सही हुई हिन ॾाइण जो गुलाम कादर सां को चक्कर आहे ई आहे छा पई सोचे ठीकु आहे वञा थी पर घर जो कम बि त ख़तम कया न घर जे कम खे खॾ में विझ जेको मां तोखे कमु चवां थी न उहो तूं करे अच हा नथी वञा छा कंदीअ हो ॾिस सोनी मां इतिकाफ़ में वेठी आहियां न सॼो ॾींहुं थी कहचारी करी राति जो बोरची खाने में वेठी आहियां जे मां इतिकाफ़ में वेठी आहियां इन खां त वेहे ई न हा ॾोह मुंहिंजे मथां पवंदो तूं इन ॻाल्हि खे छॾ इहो ॿुधाए त तूं जन्नत खे वठी अचें थी या न वञांसि थी ॼांसि थी वञी न्यापो पोइ अचई या न अचे उनजो कमु आहे उनखे चई अच त मूंखां हर हाल में थी वञे ठीकु आहे साओ न वञई चवंदीमांसि तूं मानी खा जन्नत अचे त कुझु बचाव थिए न त हे छोरी त मूंखे मारे ई साफ़